दू ठे लाइन हमके बड़ा छुअलस एक ठे कमर धय के मुता लावाली। हाँ नहीं ठीक है ये बेमरिहन के गाना गावत हो लोग। हाँ कमर धय के ठे मुतला गावत हो लोग। ऐठे लास्ट में कहली ना कि बिरहा घेरा गई तीरिये से। सही कहलू बिरहा घेरा गई तीरिया से में कुल मरू जाती। एक गीत हम गौले ही विजयलाल जी कहत ही कि गीत आज हमके छुअत ह। नीचे से एक जानी बड़ा उल्टा गौले रहल हुन। हम गौले ही रात भरे राजा कमर ध के सुतेला। ये बड़ा उल्टा बोलल रहल हुन। आज के बाद सहूर सीख लेलन विजयलाल जी बोली हा नहीं। दू ठे लाइन हमके बड़ा छुअलस एक ठे कमर धय के मुता लावाली। हाँ नहीं ठीक है ये बेमरिहन के गाना गावत हो लोग। हाँ कमर धय के ठे मुतला गावत हो लोग। ऐठे लास्ट में कहली ना कि बिरहा घेरा गई तीरिये से। सही कहलू बिरहा घेरा गई तीरिया से में कुल मरू जाती। घेरैले में ना बिरहा से घेरा के हाँ ये कहा कि बिरहा घेरा दे तीरिये से। का करई नहु के गलती ना है। बारासू हो गई हूँ बक्सर से लेके केशोपुर तक। का करेगी भैया बड़ा बढ़िया गीत रहल। बड़ा बढ़िया बात विजयलाल जी एक बात बतौले हैं कि रजनीगंधा के बोरिंग सुभाष झा के करदा जाम हो गई तो नीचवा से पंडित जी हारमोनिया मास्टर कहत हुन कि नहीं बालू उठावत हो। अच्छा हतना भैया लोगन बैठल हैं ये धरती पर हतना बड़ियार हमार केहू शुभचिंतक हो ही ना सकेला। बतावा मतलब दिनवा भरे लोगन के ना याद पड़त हम मंचवा पर बोरिंग करावत हूँ लोगन। कतनो ओहू से ना होई तो जाए तो सफाइये कदा। अच्छा विजयलाल जी हतना लोगन में ढेर निक मोछुए लगत हूँ उहे लगत है कि बढ़िया काम कर पाई हम। सफाई करके हल्ला जनला वो कहतोन कि हम खाली नहीं का कर दिन भर पाड़ा पाड़ी किनेलन। बढ़िया गीत रहल आनंद आप लोगों लेनी। एक और बिरश के बिरहा आप लोगों ने इधर से भी सुनी तनी मास्टर कुछ बजाला। बड़ा बढ़िया गीत रहल। एगो लड़की आधी आधी रतिया में एगो लड़की कोनो आवेले सपना में ओढ़नी से दिल सुहरावेले। बाप रे बाप हम तो कहत रहनी कि का बात बा ए दादा कई दिन से मुहवा उतरल लगत रतिया के ढेर सुहरा देती का। कुछ बजा जियो जियो बहादुर। ये बड़ा गजब के चीज होला। एक तरफा कहीं प्यार ना होला दोनों तरफ से प्यार हो तो बड़ी आनंद हो। एक तरफा प्यार में खाली दर्द मिलेला दर्द के सिवा कुछ ना मिला दवा ना मिला। लड़का लड़की में बड़ा प्यार रहल। एक दिन लड़किया कहलस कि का हो लोग कहत रहल लेकिन हम लोगन के ना सुननी। आज तू अपन असली रूप दिखा देला। लड़का मुंह घुमा के जाए लगल जाके बीचे रस्ती खड़ा हो गई कलश की सुना हम जवन कहतनी ओकर जवाब दे के तब आगे बढ़ी हा। कहे का
इहे कहे जकरा से लभ कैला लइकिया कहतिया जकरा से लभ कैला ओकरे से परेशानी बा लभ कैला ओकरे से परेशानी बा ऐसा नमी करम तोहरा ऐसा नमी करम तोहरा लागे खानदानी बा ए हो लागे ऐसा नमी करम तोहरो ऐसा नमी करम तोहरो लागे खानदानी बा लइके कलश के मुंह मत बनावा मुड़ी ऊपर उठावा कहे और ये 100 रुपया पुरस्कार अंकित राजा ये भैया की ओर से रहल बहुत बहुत आपके प्रणाम से भैया लोगों के प्रणाम बा कहे काहे दूसरा के पीछे लागल बड़ा सनमी करम तोहरो लागे खानदानी बा एक लाइन कोनो रोमांटिक गीत बजा के आवा एक बाद एक बिरहा की ओर आप लोगों के लेके चली बा